बाबू। हाँ भाई। तू सब दिन आड़ै होक्का पाड़ी जा, खेत कानी भी चक्कर मार सके है। बेटा, ये मेरी आसंग रहो सै, गोड्यां में दर्द रहे है, कड़ै जाऊंगा खेतां में। तू एक बात बता नै, वो धर्मा तेरे तै बड़ा होगा? हाँ। छोटा सै अक बड़ा है? बड़ा है। सारा खेत संभाल रहा है एकला। फिर बेटा, उसका शरीर ठीक सै, मेरा हारी बीमारी का। तो बाबू, काम करेगा जिद्दे शरीर ठीक रहेगा, सब दिन आड़ै काट तोड़ी जा, शरीर ठीक हो के? हाँ रे। बीमारी पैदा होंगी ये। साबत उम्र में ये काम करे जाऊंगा के? तो बाबू, एक बात बता नै, हम नौकरी करां, खेत नै संभालां। अरे पाल दिए, पोस दिए, बड्डे कर दिए भाई, खेतां नै बाधे दे दे। वाह बाबू, ठीक है तू, आधा नै दे देंगे, आधा आला के देगा? किम्मे कोन दे आधा आला। क्यों ना देगा बेटा आधा आला? सारा देश आधे पो है, सारा धोरै जमीन थोड़ी सै। किल्ले से तो लुटा दिया, खा खा के नहीं तरबूज वर्गा हो रहा, कोई फट दे फूट जाएगा। अरे किम्मे काम धंधा करेगा ना तो ये गोड्डे चालते रहेंगे, कोई दिन फालतू जी लेगा। किसी बात करण रहा बेटा, ये मेरी दो रोटियां री परेशानी होगी तन्नै। दो रोटियां ही परेशानी कोनी, परेशानी तो तू बण्या बैठ्या सै। थोड़ा बहुत सहारा लागा घर नै, काम करे तो। सवेरे जावां लिकड़ के हम दोनों जणे, इस खाट पे बैठ के हुक्का पाड़ी जा है, और दो चारां नै और बिठा ले है, तमाकू के दुश्मन। ए बेटा, ये मेरा 10 रुपया तंबाकू भी दुखण लग गया तुमनै। अरे क्यों जुल्म कर रहे हो? शर्म नहीं आती तुमनै? अपने बाप तै इसी बात करण लग रहे। बस, बाध दिए टसवे, दिखा दिया रो के ना, लोगां आगै भी न्यूए रोंदा होगा, म्हारी बेइज्जती करवाण खातर। लाज का दुश्मन है। मैं किसे नै किम्मे ना कहता बेटा। बेटा रविंद्र। हाँ बाबू। चाल पड़्या? हाँ। किम्मे पैसे की जरूरत थी, दवाई खत्म हो रही है और होके का तंबाकू लेना था। बाबू, तड़के तड़के टोक दिया, पूरा दिन खराब जागा इब। और दवाई का तो बहाना है, तन्नै तो पैसे इस तमाकू खातर चाहिए हैं, इसनै छोड़ दे, ठीक नहीं हो जा? कोनी मेरे धोरै पीसे पासे। बेटा, आदत पड़ रही है इसकी, दे दे, देख ले होता है। तो आदत छोड़ भी सकै है बाबू? बुरी आदत तो सारी ले रहा है, अच्छी तो एक भी ना है तेरे में। विजय पै ले ले रुपये, और टोक्या ना कर, कई बार समझा रखा है। गुंजन बेटा। पोछा मार रख्या बाबू, बोलो। बेटा, दो रोटी घाल दे। क्यों, कित जा खा कै नै? ए बेटा, तासां पै जाके बैठ जाऊंगा, आऊंगा ना तो फिर वार हो जाएगी। तासां नै खा लिया, सुबह देखो तास, सांझ नै देखो तास। घर का किम्मे काम धंधा फूक लिया करो, दुनिया के लोग काम करे हैं और आप राना खाओ बैठ कर। बेटा, इस उम्र में काम धंधा बणै है मेरे तै? इस उम्र में काम करे जाओगे ना बाबू, हाड गोडे चालते रहेंगे, ना तो किसी दिन खटोली में पड़ जाएगा। रही बात बाबू, किते काम धंधा जागा ना तो दो पीसे जेब में लेके आओगा और घर नै काम आओगे। और ना इतना जी करता तो अपने छोरे गेला चले जाया कर, उड़ै पीएन प्यान की नौकरी दुआ देगा, डंडा लेकर खड़े रहियो, उड़ै कौन सा आपनै कस्सी चलाणी है? नहीं बेटा, इस उम्र में मैं उनतै चाय पाणी पकड़ाता बढ़िया लागूंगा? क्यों, आप के एमएलए हो? बैठ के कौन देगा? सब मेहनत कमा खावैं हैं। ठीक सै बेटा, ये तो रोटी मांग के मैंने गलती कर दी, ये दो टूक भी दुखै है मेरे। बाबू, ये रंड रोणे मेरे आगै तो रोया ना कर। अर जै तेरै घणी ए भूख लाग रही है, तो रसोई पड़ी, रोटी बणा ले अर खा ले। के आग लाग गी इस जाई रुई में, उतरे पाछे चढ़ के नहीं देवे। क्या कर रही है गुंजन? ये कुछ ना, या चैन चढ़ाण लाग रही हूँ। चढ़ गई। तू आई यार, मेरी चैन चढ़ गई। चैन ही चढ़ांदी रहिए, और नहीं होता वो बुड्ढा कड़ै जा रहा है? जा रहा होगा ताश खेलण खातर। उसका नाम मत ना लिया कर मेरे आगे। के करूं, छापा ही लाग रहा है इस बुड्ढा का। वा बुड्ढी तो मर गई, और इसने बेरा नी क्यों कोन लेगी, इसका बेरा नी कद संकट कटेगा अपने घर पे। यो मरेगा ना तो मैं हरिद्वार नहा कै आऊंगी। नाश कर दिया तने। रोटियां गेल लासी दे दी, जाड्डे में लासी कोई पीवे भी है, जाडा चढ़ गया। तो फिर क्यों पीऊं था? तेरी जीभ चटोरी होई रह है। फिर मन्ने नू कोन कही थी, वो मग्गा भर के दे दी, मन्ने नू कही थी थोड़ी सी दे दे। तो फिर इब के करूं? ये कोई इलाज सै के जाडा उतरण का? चाय है, पीनी है? अदरक गेर के? हाँ। ठीक सै तो बना ले। अरे भाई, चाल मैटर नै छोड़। मैं प्राइवेट नौकरी करूँ हूँ, काम घणा अर तनख्वाह कम सै, मैं तो परेशान हो गया इस तै। देख भाई, अपनी तो इतनी चालदी कोनी कि मैं तन्ने सरकारी लगवा सकूं, अर ना इतना जुगाड़ कि पीसे भर के लगवा सकूं। मैं न्यू कोन कहता मैं सरकारी नौकरी लुआ, फिर मेरे दिमाग में एक प्लान है। प्लान? हाँ। के प्लान है? प्लान भाभी या है, सुनील ने है ना खुद की कंपनी खोली है। और घणा खर्चा भी ना लगाया, 50 एक लाख रुपए लगाए हैं, और आपां भी इतने रुपए लगा ल्यां। 50 लाख रुपए? तो देख भाई, मेरी बात सुन, अपना तो जुगाड़ सै कोनी, अपना भरोसा तो रहिए ना, अपना तो किते 5-7 लाख रुपया जुगाड़ है। तो ताऊ, तम न्यू कोन चाहंदे के अक थारा भाई कामयाब होवे? के बात करण लाग रही बावली? हम तो चाहवां यो कामयाब होवे, बाकी 50 लाख रुपए छोटी रकम कोन्या। हाँ, बाकी एक प्लान मेरे दिमाग में भी आवे है। तेरे इसे टाइम दिमाग में क्या आ गया? यो घर और वे किल्ले के काम आवेंगे? ना भाभी, घर और किल्ले मैं कोन बेचण दूं। अरे मेंटल, बेचण की कौन कहे है? 50-40 लाख रुपए तो गिरवी धर के ही मिल जाएंगे। ओहो, या बात तो मेरे दिमाग में भी ना आई। इतना दिमाग सै तेरे, जो तेरा दिमाग और तो सरकारी नौकरी लग जाए। कोई ना भाई, देख लो, ढंग से लगे उस तरह कर लो। बोल, इब देखना के है? फिर या सोटणी नू कहेगी ताऊ हमारे प्रगति पे खुश कोनी। हाँ। हमें तो भाई थारा गेल सां। तो फिर कर बात, करवा कागज तैयार गिरवी के, और ल्या पीसे और काम शुरू। फिर देर किस बात की? करवा कागज तैयार घर के और किल्या के, और गिरवी धर और ल्या पेमेंट और कर काम शुरू। तमने तो कह दी, बाबू तै तो पूछ लो एक बार, मान जाएगा के बाबू? बाबू क्यों ना मानेगा? कूणे नीचे देगा, मना लेंगे। के बकवास करण लाग रहे हो? बकवास कोनी, तमने के बेरा कोनी बाबू किसा है। तो इब ना चालती उसकी, म्हारी चालेगी। हाँ, ठीक सै भाभी, मैं आज जाऊँ और फर्द कढ़ा के लाऊँ हूँ। ठीक सै, तकाजा कर। ठीक सै। ठीक सै भाई। कर दे कार्रवाई। तू बना ले चा। मैं बना के लाऊं। उतर जाएगा। ले आओ, या ले आओ। मैं बना के ले आऊं। ठीक है, उतर जाएगा। बाबू, ठीक सै? हाँ, ठीक सै बेटा, मेरे के हो रहा है? चाय पानी पी है? पी थी बेटा, चाय थोड़ी हो ली। रोटी भी खा ली थी बाबू? खा ली थी भाई। अच्छा। ना खाई हो तो चाय बनवा ल्याऊं फिर बाबू, और किमे बनवा दूं, कहन जी करदा हो तो। इतने राजी क्यों बोल रहे हैं? किमे ना किमे रड़क सै इनके। बाबू, के सोचण लाग रहे हो? कुछ ना, के बात हुआ बताओ। बाबू, इसने नौकरी छोड़ दी। अच्छा। और यो नू कहे, मैं बिजनेस करूंगा। अरे बढ़िया बात सै तो, बधो बधो भाई, और के चाहिए हमने? बाबू, फिर पीसे चाहिए उस खातर। बेटा, मेरे धोरै तो सै कोन्या पैसे, तू मार दे जोटा भाई के। बाबू, मेरे पै तो 5-7 लाख रुपया जुगाड़ है और वो मैं लगाने लाग रहा हूँ। ठीक सै तो फिर, भाई देन लाग रहा 5-7 लाख रुपये, चला ले काम, क्या ही कसर रहेगी? बाबू, 5-7 लाख रुपए में काम कोन चलता। फिर और कितने के लागेंगे? 40-50 लाख रुपए चाहिए। 40-50 कड़े तै ल्यावेंगे भाई हम, अपनी नौकरी पकड़ ले, बढ़िया रहेगा। वो बाबू, जमीन पे लोन ले लेंगे, आप साइन कर दो। जमीन? हाँ। घर की खेत की बाबू। तुम बावले हो रहे हो के? किसी बात करण लाग रहे हो? क्यों करवा दूं भाई जमीन पे लोन? बाबू, मेरे कानी क्यों आँख काढ़े है? मैं तो मेरी नौकरी करूँ हूँ, इसने कह। हाँ, तो दोनों तै कहण लाग रहा हूँ, तू सिफारशी जो आया सै इसका। बाबू, प्राइवेट नौकरी में तनख्वाह तो कोनी इतनी। तो इसके मारे मैं जमीन पर लोन करवा दूं? तो बाबू, आस्ते आस्ते किस्त भर देंगे और तार देंगे सारा लोन। मैं जानू हूँ अपनी औलाद ने, काल ने किस्त ना भरोगे, नीलाम तो मेरे खेत हो जाएंगे और खेत खेत के मेरी तो इज्जत भी नीलाम हो जाएगी। तो बाबू, इतनी तू खामखा टै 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 करण लाग रहा, तड़कै मर गया जिद वा म्हारे नाम चढ़नी है। बाबू, ठीक है भाई, नाम तो म्हारे होनी है पाछै वा। पाछे की बाट कौन देखेगा? थारे तै जमीन देण तै बढ़िया अनाथ आश्रम में दे दूंगा, धर्म तै लागेगा कम तै कम। बाबू, तू कोन चाहता कि तेरी औलाद कामयाब हो? अरे अपनी नौकरी करे ने, 50 लाख रुपये चाहिए इसने, साहबजादे ने, मैं ना दूं एक फूटी कौड़ी भी, बाट मत देखियो, समझ गए? ले भाई, वो था ना बाबू कोन मानने, ये सुन ली होगी। और तेरी ये बींदणी का थी, ठीक है। मेरा तो पूरा करियर चौपट कर देंगे नहीं। भाई, कोई इलाज कोनी, दूसरी कंपनी में प्राइवेट नौकरी देख ले। ताऊ राम राम। ताऊ। हाँ संदीप बेटा, राम राम। के बात, किसी सोच में बड़ रहा था? अरे मैं तो औलाद ने छाती में पां लगा रखे सै यार। और तेरी ताई मेरे पाछे इन्ने खराब माटी कर दी मेरी। के बात होगी ताऊ, किमे बता तो, बाहर तो इसे कोई नहीं। मेरी औलाद की बेटा, मन्ने ही बेरा सै किसे सै। म्हारे घर में के चाल रहा है, तन्ने ना बेरा। ताऊ, बताओ तो बेरा पटेगा, के दुख सै। और मैं के दूसरा हूँ, घर कुणबा का तो हूँ। बेटा संदीप, मैं के बताऊं, दोनों बालकां ने अर उनकी बहू ने मेरा जीणा दूभर कर रख्या रे। रोटियां के लाले पड़ रहे सैं, 24 घंटा ताने मारे जा सैं, सुहाता कोन्या उनने मैं कती भी। ताऊ, तेरा इन तान्यां तै तो पिंडा मैं छुटवा दूंगा, जब मेरी बात मान ले तो तू। क्यूकर संदीप? ताऊ, वो कहा करैं बड्डे स्याणे, भीतां का भी कान होवै है, रुक्के तो मैं मारदा कोनी, पर मेरी बात सुन ले ध्यान तै। देख। बात बन जाएगी? जमा, मेरे हाथ में बात सै वा तो। देख लिए बेटा, कदे कहाणी उल्टी पड़ जा। रे ताऊ, मैं क्यां नै गलत करूं था? अर तू तो मेरा बाबू समान सै। संदीप, जै तन्ने यो काम कर दिया ना, मेरी जिंदगी संवर जाएगी बेटा। भड़क ना लेवै। चल तै। ताऊ, मेरा कोई आंट कोनी। नहाणा नहाणा हमने, ताता पाणी लगा के आ रहा हूँ। इब नहा ल्यूंगा ना जांदी यार, तू भी नहा के आ जा तगाजा करके। ठीक सै, मैं तैयार हो सूं तै। आ जा तो। अच्छा। ए बहू, आइयो एक बै, आरता उरता कर ल्यो। बाबू, यो के सांग है? सांग कोन्या बेटी यो, थारी सासू माँ है, आशीर्वाद लो। चाला ही कर दिया बाबू बुढ़ापा में। बावळा हो गया बुढ़ापे में यो, अक्कल बेच के आ गया। सुणे है के? सुणे है? दिमाग सटक लिया इनका। देख, तेरा बाप के कांड कर के आ रहा है। बाबू, के है यो? शर्म आवै किमे? पोता पोती आला होण हो रहा है, अर इब तू बींदणी लेके आ गया। तो और के करता बेटा, दुखी हो रहा था, रोटियां के लाले पड़ रहे थे घर में। बुड्ढा, शर्मा ले किमे, कब्र में तो तेरे पैर जाण नै हो रहे हैं और तू ब्याह करता हांडै है, और इसने भी शर्म ना आई, बेकार। ए, मुंह संभाल के बोलिए, फालतू बोलण की कोई जरूरत नहीं सै। थम बहू बन के आई थी ना इस घर में, तो मैं भी बहू बन के आई सूं। और जितना थारा हक सै ना, उसतै डबल हक सै मेरा इस घर में इबे। सासू है थारी, सासू माँ। बाबू, क्यूं बेशर्माई ले राखी है, थूकेंगे गांव वाले। बेबे, किमे बात हो, लेकिन बाबू बहू सुथरी ल्या रहे हैं। बेटा, गाम तो जब भी थूक्या करता, जब 10-10 रुपये तंबाकू खातर घर घर हांड्या करता। अरे रोटी भी मांग के खाया करता मैं। किमे सूण सामण करोगे के? ना करां। चल भागवान। ना करो ना, तो दूर हो सारे। बेटा, अपणे आला कमरा खाली कर दिए, काल तै म्हारा सै वो। गुंजन। के है? या के बन गई? किमे बणी हो, टेंशन मतना लेवै, 10 दिन लागेंगे इसने घर तै काढतियां नै। बेबे, मन्ने तो न्यू लागै, कूण में लागण की बारी आपणी आ ली। तू बावळी हो रही है के? बेबे, सही कहण लाग रही हूँ मैं। के ठीक कहण लाग रही है? गुंजन नाम मेरा, नचा दूंगी, भाजती भूंडी लागेगी या। गुंजन तो है, पहला बाबू एकला था, अर इब उसकी मेर लेण खातर आ गई एक और। तो फिर हम क्या हां, चार होंगे। हाँ तो चार। चार भारी हों दो पे। समझा अपणी बहू नै, कती ए जिगरा कोनी इसके भीतरले में। भाभी, बाबू ने जमा नाक कटा दी अपणी, के समझाऊं? मेरे सर में भड़क हो रही है। ओहो, कितना बड़ा सूरज चढ़ रहा है, इब लग ना उठी है। ए महारानी, के बात है? उठणा कोन्या? सवेरे पहला के भड़क है तेरे? मेरा भड़क या सै, काम पड़्या सै सारा, और उठ के काम कर ले, समझ में आ गई? मैं क्यों करूँ काम? तू अपना काम अपने आप कर, ठेका ले रख्या मन्ने तेरे काम का? क्यों, मैं तेरा बाप की नौकर लाग रही हूँ? तो मैं तेरे बाप की नौकर लाग रही हूँ फिर? हाँ, लाग रही है। मैं तो ना करूँ काम। करेगी। नहीं करूँ। कदे कर ले। जा चली जा, सो लेण दे मन्ने। तू खड़ी हो ले, ना सुआ दूंगी तन्ने भी रैपटे के गेले। सासू हूँ तेरी, अर इस घर की बड्डी। तो सासू है, दादी मतना बणे, समझ गई? दादी ए बनूंगी मैं तो। तो मैं तो तन्ने ना करती काम। तन्ने ना बनन दूं। तो मैं तो ना करती काम। जा मेरे कमरे तै। करेगी, क्यां तै कोनी करे? कौन करेगा और? अपना काम अपने आप कर ले, मैं अपने घर का काम अपने आप देख लूंगी जब मन्ने करना होगा। सीर में रहेगी ना तो सबका काम तन्ने करना पड़ेगा, न्यारी हो ना फिर दूसरी बात सै। ठीक सै, टाइम बतावेगा, तन्ने अपना काम कर लिया ना। तू खड़ी हो सै, कोनी खड़ी होवे? मैं तो नहीं खड़ी होती। बगा के मारूंगी, बता दी है। खड़ी हो तू, सड़ दे, चल हो खड़ी, चल। तू पागल हो रही है, तेरा दिमाग खराब हो रहा है? दिमाग खराब तेरा हो रहा है, तन्ने न्यू कोनी बेरा मेरी सासू बोलण लाग रही। कोनी बेरा। काम कर ल्यूं। अपने काम तै काम रखा कर, और आज तै मेरे कमरे में चल ना तू, हो आगे ना, चल। हाँ, छोड़ दे। चल, और काम कर ले। क्यों, तन्ने किस खातर लाया बुड्ढा? काम ए करण ती लाया होगा। क्यों, मैं तेरी नौकर लाग रही हूँ? तो मैं तेरी नौकर लाग रही हूँ? मैं तो बुड्ढा का काम कर दूं हूँ, रोटी दे दूं, लत्ते धो दूं, सारा काम करूं। थारे घर का कुण फूकेगा ये धंधा? मेरा बस का ना सै। करया करे, म्हारे सर पे मतना चढ़े। घर में काम पड़ा रहेगा ना तो बता दो। सबेरे पहले दिमाग खराब कर रखा है, कमरे में बड़ के ठा दी, सारी नींद खराब कर दी। तन्ने इस घर में कोनी रहना के? रहना तो थमने कोनी, थारे बिस्तरे बोरिए बांध ल्यो। म्हारा जी करेगा ना जद काम करांगे, और म्हारा जी करेगा जद उठांगे। कदे उठ ले, बोले ना फालतू। नहीं तो के करेगी? बता दी है तेरे के करेगी? तू न्यू बता पहला। तन्ने बना दूंगी, ठीक है? छोटी सै, छोटी बन कर रह ले। सवेरे पहले ना राम का नाम ले लिया कर, ना बने, मैं तेरी सासू, मेरी सासू ना बने, ना बनन दूं। मेरे बाबू की होगी बहू, म्हारी कोन लागदी किमे भी। फालतू मत ना बोले चप्पर चप्पर। तो बाबू म्हारी कोन लागदी किमे भी, धक्का तै लेके आ रहे। लागदी क्यों ना, थारी माँ लागे सै। म्हारी कोन लागदी। माँ थी जो पहले थी, या दूसरी नहीं, या तो दूजबर सै। हाँ, दूजबर हूँ ना, तो थारी बहनोड़ सूं, अड़े रहूंगी, किते ना जाऊं। हम कोनी बनन देवां फिर किमे भी। अच्छा, थारी बहन ना रह रही हो। हाँ, के तो इस घर में यार, के हम रहेंगे? तैयार है इस घर में। चलो, अड़े तो मैं रहूंगी। चलो। ठीक है। ए, बेकार बाबू। क्या हो गया? शर्म भी कोनी आंदी बुढ़ापा में, पर फालतू ना बोले, थारी कमी की वजह से मन्ने लेके आया है। थम रोटी दो तो ये ब्याह कोनी करे दूसरा। के बात बाबू, रोटी कोनी मिली तमने कदे? दे। ए, इसने म्हारे हाथ की रोटी ना चाहिए थी, इसने तो अपने बहू के हाथ की रोटी खानी थी। जै दो रोटी सुक्की तम दे देते, तो या नौबत ना आवे। तेरा तो बाबू कितना ही कर ले, तेरा कोई शान गुण कोन्या। और नू कर, एक और लिया, एक सब्जी बना दिया करेगी। रोटी बनाने का लिए आया। भाभी, तम तो लड़ाई की पड़ी है, और मन्ने तो या चिंता हो रही है कि इस प्रॉपर्टी में तीसरा हिस्सेदार और आओगा। अरे वो भगवान ने शकल तो सुथरी कोन दी, इस मुंह तै सुथरा तो बोल ले। सही बोल रहा है यो। अरे देख स्याणा, कहते ही नहीं बहुआं की चोंच बंद कर दे, ना तो इस घर तै मैं लिकड़ जाऊंगी। हाँ, ठीक सै, जा। फालतू मत बोल रे। तू ना जा भागवान, घर तै लिकड़ेंगे ये, घर की मालकन सै तू, मन्ने जरूरत ना सै इसी औलाद की, चले जा इधर। हम क्यों लिकड़ांगे बाबू? म्हारा हक कोनी इस घर में? या दे, चकचुंदर सी, या चुप कोनी हो। सारी प्रॉपर्टी मेरे नाम सै, सारे किल्ले मेरे नाम, सारा केस है, कुछ कोन्या। ये बेटे किसके हैं? थारे, ये डड। ए बाबू। इसी औलाद ना चाहिए मन्ने। तो बाबू, कानूनी हक म्हारा भी सै, जाम रखे, हाँ। कानूनी हक कोनी, नहीं बे, होया कोनी है ना। जांदे रहो अड़े तै, चलो। या तो काल आई होगी, इन तो जन्म दे रखा है। अरे तम चाल ले ने, मेरा माथा खराब करने की जरूरत है ना। ये घर तै चुपचाप लिकड़ जाओ, ना धक्के मार के काढूंगा। ये खड़ी खड़ी देखण ला रही है, मारे ने धक्के इनके। चलो। चले रे दे। लिकड़ो अड़े तै, चलो। लिकड़ो रे। तो रुको। ये बस क्या धक्के मारण ला रहा है तेरी औलाद का? तन्ने बेरा कोन्या। यो काम तो सही करया था तन्ने, जिसी इन्ने करी थी ना, इब इसी ए भरण ला रहे हैं। संदीप, तू आग में घी गेरे है। अरे आग में भी घी मैं गेरूं हूँ। ये बुड्ढा की तमने बिरान माटी कर रखी थी, आज दिख गया आग में घी गेरदा मैं। तम इसकी जा सेवा करो ना, यो काम कोनी बना रे, धक्के कोनी लाग थारे। संदीप, तू ठीक कह है, या गलती म्हारे ते हो रही है, हमने बाबू की कदर कोनी करी, इस करके बाबू दूसरा ब्याह करके ले आया। बाबू, हो सके तो हमने माफ कर दो, सारी गलती म्हारी है। चालो जी, एक ना गेड़ा रह के। कित्ते जाण की जरूरत कोनी भाभी, थारा ए घर है अर थारा ए रहोगा। या तो थारा अक्कल लगाण खातर है, यो नाटक हमने रचा था। या मेरी मौसी है अर ताऊ तंग पा रहा था। एक दिन ताऊ बाहर बैठा बैठा रोवा था, मखा के हो गया ताऊ, थारी बात बताई। मखा ताऊ, एक बात बताऊंगा, नू नू कर दे। सारा काम हमने रचा था तीनों ने मिलके। अर मौसी, हाँ। इनका तो यो घर बस गया, मेरा मौसा भी बाट देखता होगा, आजा क्यों वार करे है। हाँ चल बेटा। अर बेटी, घर में जब बूढ़ा आदमी है ना, तो उसकी सेवा करो, उसका ठोकर ना मारो। बूढ़ा थमने भी होना है, थारे भी न्यूए लागेंगे फिर। हाँ माँ। ठीक सही, मैं चालूं। चल संदीप। आजा मौसी। बाबू, गलती होगी, हमने माफ कर दे। माफ कर दे बाबू हमने। कोई ना बेटा। हमने तेरी इज्जत ना करी। अरे गलती बाळकां ते होया करे, खड़ा हो ले बावळे। लाग गई अक्कल? हाँ बाबू। करोगे सेवा पाणी? हाँ बाबू। देख लो, कदे ना करो ना, तो नाटक कोन्या, असली में ब्याह कर ल्याऊंगा। ना बाबू, ऐसा काम ना करिए।